बुजुर्ग, नौजवान साथियों, नन्हे मुन्ने बाल वृंद, अथवा ये मंच ला सुचारू रूप से संचालन करइया आदरणीय दू झन गुरुजी, एक निषाद गुरुजी, एक पंडरी पानी वाला गुरुजी कथों मैं ना। आप सबो के श्री चरण में तुलसी के बिरवा मानस परिवार, ग्राम नागाबुड़ा, जिला गरियाबंद के अबोध लइका मन के डहार ले सत सत नमन हे, सादर प्रणाम हे। कतेक पावन समय हे कि आज ये खरहरी गांव के तमाम नर नारी अपन कर्म के, अपन कमई के एक एक हिस्सा दान अथवा अंशदान के माध्यम से अतेक भव्य मानस मंच के निर्माण करे हे। दूर दराज के मानस मंडली ला बुला करके आज अपन गांव में ये राम रूपी गंगा अउ ये राम रूपी भक्ति ला लाने हे। जे भक्ति ला पा करके हनुमान जी महाराज त्रेता, द्वापर, कलयुग अउ सतयुग, ये चार युग में आज अजर अमर हो गए। अउ जे राम के चरण रूपी भक्ति ला पा करके पथरा के नारी अहिल्या तर गे। राम के वैराग्य रूपी भक्ति ला पा करके विभीषण जी महाराज आज दानव ले देवता हो गए। ये ज्ञान, ये भक्ति अउ वैराग्य, ये राम के कथा ल सुनन, सुन के गुनन, अउ गुन के अपन जीवन में उतारन। तो ध्यान देना दाई हो, सब एती तेती जात हो ना, कतको झन ए डहर जात हे, कतको झन ओ डहर जात हे। जवइया मन ला जान दे, कोई दिक्कत नहीं हे। जवइया जात हे, त जात हे, तेला तुमन काबर देखत हो कथों मैं? वो तो जात हे ना। अउ वइसे भी आज समापन दिन हे, अब एक एक घंटा हमू मन बइठबो। आए बर तो मैं 10 बजे के आगे रहेंव इहाँ, हमर कका सन में। देवर तिल्दा वाला आय रिहिस नी ना, करीब करीब 10, 10:30 बजे के आगे हंव मैं इहाँ। अउ बिहने कुन गा, यानी करीब करीब मोर कर वो 9 एक बजे के आगे रिहिस हे। घर ले इहाँ आएन, समय ल देखेंव, समय थोड़ा गड़बड़ होत रिहिस हे। तब गुरुजी ल केहेंव, "ओ डहर जाहूं भइया, काबर ओ डहर छट्ठी हे, अउ छट्ठी में जाहूं, मतलब जान लेते हैं।" ओ डहर कार्यक्रम ल करके ना, इतना जल्दी आएन हमन हा, 2 घंटा घलो नहीं बइठेन उहाँ। इहाँ नहीं आबो खरहरी ना, त हमन गुरुजी, अउ ये पंडरी पानी वाला गुरुजी ना, ये सब मोला पीट डारही कहिके, है ना? दिक्कत हे। काबर ये समापन के बेला हे, अउ समापन में ज्यादा कथा प्रसंग में चर्चा करना भी गड़बड़ हे। काबर समापन कर करके ना हम ही मन समापन हो गया, समापन कर करके हम ही मन समापन हो गए हन। छट्ठी समापन, ये तुम्हर मन के आशीर्वाद हे, भगवान के कृपा हे, जो एक विशेष अनुभूति है ना, जे आज तुम्हर मन के प्रेम, तुम्हर मन के दृढ़ संकल्प, तुम्हर मन के जब ये भक्ति जागे ना, तो अतेक महफिल सजे। नहीं तो रात के हो जातिस, जतका बेले सब झन खिसक देतिस, खिसक देतिस नहीं। लेकिन तुम्हर मन के चरण के प्रणाम करत हों मैं हा कि अतका रात तक के ही, अउ ज्यादा कोन दिखत हे? नारी शक्ति दिखत हे नहीं? नरवा मन तो बहुत कम लगत हे मोला, हैं? नारीच मन ज्यादा दिखत हे, अगल बगल बइठे बिचारा मन। तो तुम्हर मन के आशीर्वाद हे, तुम्हर मन के गांव के प्रेरणा हे, जो अतेक बड़े मंच सजे हे। तो आओ थोड़ा से चर्चा करत हों मैं हा। आदरणीय संचालक महोदय मोला प्रसंग नी दे हे, पर ये रामचरित मानस में जिही कर खुले हे ना,